हे सब। अउ दिखबो नइ करत हे बाहर मा। कहाँ गए गा सगा मन, दिखबो नइ करत हे। ए मनोहरो ह घलो कहाँ चल दिस, समझ में नइ आत हे। बाबू, ये धोखा ओखा दे दिस का गा? बलात रहिस तुमन ला का ना देखाहूँ कहिके? आवत तो नइ हे, कति गे हे वो? ले चुप बइठ रे, लबर लबर मत गोठिया। साले तोर बर टूरी देखे लान त इसने मत करे कर। आवत होही, अंदर में काम बूता करत हे ना। हाँ जगराखन भैया, भीतर म हव गा, अंदर म हव, कुरिया म आय, थोड़ा काम बूता बच गे, ओला करके आत हव, बइठ रे भाई, आवत हव मैं ह। आवत हे बाबू, आवत हे गा, आवत हे सगा, आवत हे, पूछबे बने। चुप बे साले, खूब बोलथस लपर लपर, चुप रह कहिके केहेंव ना तोला मैं ह। ओ आही ना सगा ह ना, तो ओकर सामने जादा मत बोलबे, तो उही तोर पता लगाही, साले लेबलेबहा। ओ जगराखन भैया, बइठव गा, बइठव गा। ए थोड़ा अंदर भीतर म गा काम बूता बच गे रिहिस, तेन ल करत रहेंव। अउ सोचेंव तुमन आहू त भाई ओ काम बूता निपटा लंव, तहाँ ले देखबो चे लड़की मन ला कहिके। ये ना काई मनोहर भैया, काम ला निपटा ले बने हवय, तब आराम से देखबो, गोठियाबो, बताबो। हव, हव। त भाई फोन म तोर संग गोठियाए रहे हवन कि लड़की उड़की के बारे म, ओखरे बर पता लगा लाए हन गा कि अब तोर सगा संबंधी म या गाँव हालचाल तो जानत होबे कि हमर लड़का के शादी करइया हन, त भाई बने असन लड़की वड़की मिल जतिस त कर देतेन, त तोर जान पहचान म होही त भाई बता दे भाई। लेन का होही सगा, आगे हव त गा भाई पता लगाबो चे हमर डहर अउ आए हवा, त तुंहर पुरखा म तो हम बिक्कट झन लइका मन के शादी ल करवाए हन गा। अउ आज लइका मन खुश हे, अच्छा अच्छा परिवार म लगवाए हन। अब तोरो बेटा बर अब जुगाड़ करत हन, देखत हन, अब कोनो डहन मिलही चे, खोजबो त साले ह होही चे गा, मिलही। हव। तब मनोहर भाई, अब तोरे में आस लगा के आए हन गा, अब हमन तो गरीब घर के आदमी अन, अउ जांगर ला पेर के दे जीवन ह चलत हे, उही म हमर मन के जांगरे के भरोसा हमर चलथे गा। अब कहीं हमर घर खेत खार नइ हे, अउ लइका ह जादा पढ़े लिखे नइ हे भाई, गरीबहा टाइप म हरन, त गरीबहा टाइप म बने लगवा देतेच, पता कर देतेच। त लेन का होही गा, उसनेच पता कर देबो गरीबहा टाइप ला। फिर लइका कतका पढ़े हे, का हे, तेन ला बता दे, तेन हिसाब से मैं ह जोंगत हंव भाई। महूं ह गा जादा पढ़े लिखे तो नइ हंव, एकदम थोड़ा बहुत का नाव गाँव पुरता जाथे, 10वीं तक ले पढ़े हंव। तहन घर के स्थिति भाई खराब रहिस, त भाई के काम बूता म लग गेंव, खेती किसानी करे ल धर लेंव, तब उही में ले छोड़ देंव भाई। अतके आथे कि नाव गाँव पुरता जानत हंव। त जगराखन भाई, त लइका चल 10वीं पढ़े सही हे, त खेती खार भाई कुछ एकाक कन रहितिस त बतावत बनथे लइका वाले ल कि हाँ, अतना अतना लड़का वाले के कहिके, त कुछ होही तेन ला बता दे, तेन हिसाब से मैं ह बताहूँ गा ऊपर वाली लड़की वाले ल, त मिलही। तैं ह जानतेच हस भाई मनोहर, अब कि हमन ह कइसे घर के अन गा। हमर घर तो जादा कन खेत खार नइ हे भाई गे, एकड़ भर खेत हवय, जादा नइ हे, ओतके म दू भाई घलोक हे लइका मन ह। अउ 1 एकड़ खेत हे भाई, अब नहीं बरोबर हे गा, अब तोला काय बतावं भाई। अब सियान मन ल तैं ऊपर कहूँ पूछही त बता देबे गा, अब एकाक कन खेत हे, 1 एकड़ खेत हे। अउ दू भाई हेवय, तो भाई चलही त ठीक हे गा, नहीं फेर देखबो। लेन ठीक हे जगराखन भाई, एक झन हवय गा मोर गोतियारे हवय वहाँ, तो दरअसल खेत उत गे तइसे लगथे, लेकिन ओखर फोन लगा के पूछत हवं कि होही त तेन हिसाब से देखे बर जाबो, लड़की हवय। लेन का होही सियान हो भाई, खेत खार गे त फोन लगा के पूछ ले, होही तेन हिसाब से जम जही त देखे ल चल देबो लइका मन ल। लेन ठीक हे मनोहर, कइसे गा? हेलो। हाँ, हाँ, बैठा सगा मन ला। अउ आवत हंव मैं खेत डहान, निदारे हंव गा, दरअसल धान लुवाए बर। अउ सगा मन ला बैठा के रख, मैं तोरे घर डहार आवत हंव भाई। सगा हेवय, अउ बर बिहाव करतेस त जोंग देतेंव, लइका मन बने हवय। अउ लइका ह भाई 10वीं पढ़े हे, अउ दू भाई हे। अउ सियान मन ह परिवारदार आदमी रिहिस हे, त जादा कन खेत खार नइ पाहे भाई, अउ दू बेटा हे, अउ 1 एकड़ खेत हे, अउ जमत हे त अब लाहूं भाई देखाय बर, अउ बतात हे। ले यार भाई, हव, हव, ये सगा मन बइठे हवय, अउ बइठार के रखे हवं, ले आ तल गोठियाबो। हाँ, राम राम भाई मनोहर, राम राम, राम राम। अच्छा, सगा मन आगे बइठे गा, चल ठीक ठीक। राम राम सगा, राम राम गा। भाई अब तुहरे घर तो आए हवन, अउ बेटा के ये दे खड़े तेखर शादी उदी करइया हन रे भाई, त होही बने असन पसंद आवत हे त जम जही कहिके आए हन सगा। लेन का होही रे भाई, अब आए हो त चाय पानी बैठो, चाय पानी बनवावत हवं, फेर बात करबो। अब देख भाई, यह सगा मन हा इसे हवय कि सगा मन तो बने भाई, एकर पुरखा मन के पूरा शादी ल मही करवाए हंव, जतका लगे तेन ला। अब ये छोटे वाले गुड्डू भर बच गे हे गा। त तोरे घर के बेटी बर आए हवन, अउ देखा दंव कहिके। ये मन ह मोला पहिलीच के कहे रहिस कि भाई शादी करहूँ अइसे कि, त बताए रहेंव त गोठियारे च बदरी त कि मोर छोटे नोनी के शादी करहूँ, बचे तेखर अइसे कहिके। त मैं केहेंव तोरे बचे हे भाई लइका कहिके लाए हवं सगा मन ला। अउ बने लागत तेन हिसाब से नोनी ल बलातेस त देख लेतिस, है नहीं? लेन का होही भाई मनोहर, अब लाए हस त बढ़िया हवय, बढ़िया के बात हे। अब नोनी तो शादी करइया छवा मैं ह, अब बने असन मिले कि सोचत रहें, अब भाई तैं ह लात हस तेन ह बनेच परिवार के हरय। अउ लइका देख ले गा, बेटी ह गा, अउ दोनों लइका के पसंद आ जाए तेन हिसाब से अब आगू बताबो का हे तेन ला। ला बेटी मोना, चाय ला वो सगा मन बर, अउ बन गे होही त देख लिही तहू ला, अउ तहू लइका ल देख लेबे, ला ला। ले कका, चाय का। तहूँ चाय ले लो। लेन बेटी, सगा मन ओती पहिली पिया। एक असन बिहाव करहूँ मैं ह। ले भाई, चाय पी ला। बे, चुप रे साले, चाय पहिली पी तब हमन गोठियात हन। ये चाय पी ला। ले भाई, नोनी ल इही मेर बइठारत हवन, अउ नोनियो ल पूछ लेथन भाई कि पसंद हे धुन नइ हे तेन ला। कस बेटी नेहा, ए दे इही लइका हरय वो, अउ पसंद हे त बता, नहीं हे तेनो ल बता। अउ लइका त मोला पसंद आवत हे, लेकिन भाई तोर पसंद ले हमर पसंद हे। त बेटी ए बइठे हे लइका ह, अउ देख ले बने तैं ह, अउ गोठियाना चाहत हस त भाई गोठिया भी सकत हस। अउ बेटी लइका ह 10वीं पढ़े के बतास, सियान मन ह, दू भाई होथे। कइसे तोर पसंद हे रे लइका? तो बताए नइ हे, बाकी तैं बता पसंद हे धुन नहीं तेन ला। मोला पसंद हे बाबू, मैं शादी कर लूहूँ गा, बने दिखत हवय। बाकी लड़की कतका पढ़े भाई तेनो ल बता देतेव त हमू मन ल थोकन संतुष्टि मिलतिस, जब हमर बारे में तो सब ला जान रहे हव, अउ बेटी के बारे में घलो बतातेव त भाई बने रहिस हवय। अब देख ले भाई, तुमन तो सब ला बता डरे हवा, लेकिन हमर बेटी के बारे में तुमन काहीं नहीं जानव। फेर मोर बेटी ह गा कॉलेज वालेज करे हवय, हमन ह थोकन भाई एकरे लइक ला देखत रहे हन कि कॉलेज वाले असन लड़का मिलतिस बने त कर देतेन कहिके, लेकिन तोर बेटा ह 10वीं पढ़े भाई, अउ अब मोर ढान ले हव हे, लेकिन अब मोर बेटी ह हव नहीं ले उही बताही। अब बेटी तहीं बता वो का हे, कइसे करंव तेन ला। कस बाबू, मैं अतका पढ़े लिखे हंव गा, मैं कइसे एखर बर चल दूं मैं ह? मैं ह कॉलेज वाले सन जहाँ का, काबर भाई हमन एक बरोबर रहिथे, दूनों झन के ज्ञान ह दूनों बरोबर रहिबे त बने पड़थे। अब ये कम पढ़े लिखे, मैं जादा पढ़े लिखे हवं, त मैं एखर से घर नहीं जावं मैं ह। अब बात ही धन दौलत या फिर जमीन उमीन से, मोर जमीन से नहीं है, काहे हम जादा पढ़े लिखे हन, कम पढ़े लिखे हे, त ओ समय थोड़ा गड़बड़ी हो जाथे। अउ हमर सोच बड़े हे कि हम पढ़े लिखे घर जाबो, त हम ह एखर सन शादी उदी नहीं करन बाबू। बाबू, ए टूरी ह मोर बेइज्जती करत हे, मोला कम पढ़े लिखे किथे गा। देख तो, मोर ना माथा खराब हो जी बाबू, बतात हंव मैं ह। ए लड़की मोला पसंद हे बा, एकरे सन मैं शादी करहूँ, मैं मर जहूँ, फेर एकरे सन शादी करहूँ। अब देख रे भाई, मैं ह जानबूझ के अपन बेटी के मर्जी के बगैर ककरो सन शादी ब्याह नहीं कर सकंव। अब मोर बेटी कहात हे नहीं करंव कहिके, त महूँ नहीं करंव भाई। अब मोर अतके हरय, अब जादा मैं नहीं गोठियाना चाहंव, चाय पानी पी ले, जइसे भी लड़की ल देख डरे हवा। अब मोरो बेटी देख डरिस, ओखर मन पसंद हे, तुमन जान डरे भाई। अब मैं ह पढ़े लिखे ला देहूँ गा एखर असन, जेन कॉलेज करे तेने ला। अब ये लड़का ह मोला पसंद हे, लेकिन लड़की ल पसंद नहीं हे, त भाई मैं ह ए जगह न शादी उदी के बारे में कुछ नहीं बोल सकंव मैं ह। अब देखव सगा हो, मोर काम रहिस तुमन ला मिलाना भाई, अउ पसंद अउ नापसंद तो लड़की अउ लड़का से हवय। अब हमन का कर सकत हन कि लड़की ल पसंद नहीं आथे त। त सगा जइसे भी रहिस गा, बढ़िया हे, ठीक हे। अब लड़की पसंद नहीं करत हे रे भाई, त दूसर ढान देखे लगही तुमन ला। अब तुंहर जोड़ के ल देखहूँ गा कि तुंहर असन 8वीं 10वीं पढ़े लिखे ला, त फिर चला भाई। देखे रे बेटा, समझ में आ गे, तैं कम पढ़े लिखे हस, त लड़की रिजेक्ट करके चल दिस। भाई, वो अपन लइक ले देखी, अपन गुण वाले देखी। तोला केहेंव साले चोर कि पढ़ लिख ले बने कहिके, साले कुदल्ला मारत रहे हवच, हैं? लइका मन सन, अपन संगवारी मन सन जा जा साले बिगड़े हवच, घूमत रहे एती ओती। अउ आज तोला पता चलत रे साले कि पढ़े लिखे अउ अनपढ़ के का होथे। आज तहूँ बाहर कॉलेज करे रहितेच, त कइसे तोला ये लड़की जोन तोला पसंद रहिस तेन छोड़ के नहीं जातिस, तोरे सन शादी करतिस। देख रे बाबू, ये सगा मन हा तो ओ सगा मन मेर तो लाए रहेंव, देखाए हंव, समझाए हंव, लड़की बढ़िया हे। लड़की ल हमू मन पसंद करत रहेन, तोर बाबू मन पसंद करत रहिस हवय, लेकिन तैं कम पढ़े लिखे निकल गेच, अब वो जादा पढ़े लिखे निकल गे। तभे कहिथे रे बाबू, पढ़ लिख ले रहिते त का होतिस, हैं? पढ़े लिखे के दिन में एती ओती कुदल्ला मारत रहेच, घूमत रहेच रे साले, हैं? अब ये महूँ लाए हवं त महूँ ल थोड़ा बेकार लगथे रे भाई, जमय नहीं त बरोबर के लाबे त जमथे। अब मैं चल जइसे भी सगा कि मैं तुमला देखाए हवं, त त लइका मन ह गा समझ नइ आय, आजकल के लइका मन ह कइसे करही, का करही। अब कइसे करबे सगा भाई, अब तैं ह मिलाय के प्रयास ल करे हस, जब हमर लइका म कमी निकल गे। चल भाई, दूसर डहन अउ सगा उगा पता लगातेस त इहाँ तब नइ हे बरोबर हे। हाँ, अब उही डहन चलबो गा देखत। बाबू, मोला दूसर डहन लेगत हस, ठीक हे, समझ जात हँव। अइसने गोरी गोरी लड़की चाही मोला बने, अब यार इसने बने। ए मस्त हे, मोला बिक्कट पसंद आ गे हे। अब एकरे संग शादी करते हँव, टूरी भले मना कर दिस मोला, अइसनेच लड़की लाबे। बे साले चोर, अइसने लड़की पाबे साले, पढ़े लिखे बर गतन नइ हे, अउ मुंह कान कइसे दिखत बे, मुड़ी मार चुंदी खड़ा खड़ा करके आए साले। बने रहे कर, बने पढ़े लिखे दिन में साले गिंजरत रहेच। अब ए दे भोगत हस नहीं अब, हैं? समझ में नइ आवय तोर साले। चल, चल सगा चल गा, कइसे करबे साले, किस्मत में तेन तो भोगे ल लगहीचे। त संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस हमारी टूरी खोजई के लफड़ा हा? त संगवारी हो, मैं हरव आर कुमार साहू, यानी कि राजकुमार साहू, और आप मन देखत हवा आर के सीजी फन छत्तीसगढ़ी कॉमेडी। त संगवारी हो, अभी जो हे, लइका मन के, टूरी टूरा खोजई मन के तो सब चालू हो गे हवय, लड़की खोजई वाले काम ह, समझ गे तुमन ह। त भाई, बने बने रिश्ता खोजबे त टूरा मन ला घलो बने पढ़े लिखे होना चाहिए, धन दौलत होना चाहिए, बने दिखना चाहिए, तब मिलथे गा। अउ आजकल के लइका साले मन तो भाई के फैसिलिटी हो गे हे जादा, काम धाम तो करना नइ हे, पढ़ाई लिखाई करना नइ हे, छोड़ दे। अउ खोजे ल जाही त मार एकदम गोरी गोरी खोजहूँ, बने खोजहूँ कहिथे त मिले नहीं। त संगवारी हो, अइसे मत करव, तुहू मन अपन अपन गुण ला बढ़ावा, पढ़ाव लिखाव, आगे बढ़ाव, तभी तुमन ला बढ़िया गोरिया वाले मस्त वाले बाई मिलही। तो संगवारी हो, फिर मिलबो नवा नवा आने दूसरा कॉमेडी में। जय जोहार।